ओम वासुदेव नारायण नमः। आशा करे आपण माने भलरे थिबे। श्रीमद् भागवत महापुराण पाठ करी अपलोड करूछि। आशा करे आपण मानकु भल लागिबो। किछि भूल थिले क्षमा करिवे। आसंतु सुनिबा श्रीमद् भागवत महापुराण पाठ। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद् भागवत प्रथम स्कंद अष्टादश अध्याय। ब्राह्मण बालकर शाप लभन्ते परीक्षित नृप। वैराग्य हेला मने जात अष्टादश रे चरित। कहन्ति सुत शुद्ध चेता शुण सकल ब्रह्मवेता। सुत उवाच द्रोणकुमार शस्त्राघाते से राजा बंची गर्भगते। कृष्णर अनुग्रह भावे नमला जननीर गर्भे। ब्राह्मण कोपे शाप देला तक्षक दंशी बबोइला। मरणे न डरी राजन चिते चिंतिला भगवान। हरि महिमा परिमाणी व्यासकुमार मुखु शुणी। छाड़ीण सर्वसंग हेले से जीव ज्ञान तत्व बले। गंगारे छाड़ी निज प्राण गोविंदे पशिला शरण। कृष्णर गुण गाथा पंक्ति जे नित्य हृदय चिंतन्ति। कृष्णर कथामृत तुंडे कहिरो मांच निज पिंडे। सर्वदा पाद जे स्मरन्ति मरणे किबा तांक भीति। से राजा जेते दिन थिला तारा जे कली न पशिला। नंदनंदन जेते बेले तनु छाड़िले महितले। तक्षणे अधर्म पुरुष कलिए संसारे प्रवेश। से राजा ताकू स्थान देई सारंग प्राय सार खाई। ये कली युग धर्म एही कुशल कर्म जे चिंतई। से फल ये देहे भुंजई इतर चिंता न लागई। एहा विचारी निज चिते न मारी रखिले आयते। जे कली धीरे भय करी स्वभावे अधीरे बिहरी। निरते अप्रमत्त होई सिंहर प्राय विक्रमई। प्रमत्त प्राय बाल मध्ये से कली बिहरे आनंदे। से परीक्षित गुण गाथा जहि प्रकाश कृष्ण कथा। प्रसंगे कहिलई एबे जेणु पूछिल प्रिय भावे। कृष्णर जेते गुण गाथा जे साधु जन मध्य कथा। तार महिमा शुद्ध चिते कही बंचंती साधु संथे।
नित्य ताहार पद चिंती निश्चय गोविंदे पसंती सुत वचन शुणी कर्णे मन आनंदे मुनि जने कर प्रसारी जणे जण सुतंकु करंती कल्याण हे सुत साधु तुम्भ देहि चिरजीवने रहतु ही आम्भे जे नर देह बही तुम्भ निकटे सुखे थाई कृष्ण अमृत कथा मान तोर बदनु कर्णे पान करी बंचिलु दिना केते साधु को संगर आयते ए यज्ञ कर्मे आम्भचित वेद वचने मोहगत ए यज्ञ धूमे धूमाकूल आम्भर आत्माहीन बल फुटिलु यज्ञ बाटे भ्रमी पथुकी जेन्हे पथ श्रमी तुझे आम्भर श्रम जानी कृष्ण अमृत कथावाणी पान कराई श्रुति मार्गे आम्भ जीवन रखएबे हरि भक्त जन संगे जे क्षणे बंचे नर अंगे ता संगे स्वर्ग भोग मोक्ष के तुल्य करिब प्रत्यक्ष एणु जे करे साधु संग तरई भव तरंग प्राणी जीवने आशा जेते एथु अधिक कि जगते कृष्ण कथारे रस जेते ताहा स्वादी शुद्ध चिते केबार सज्ञ ताहाते जे कर्ण जिह्वारे सुखे बुंजे जाहार गुण अंत नाही स्वभावे निर्गुण बोलाई भव बिरंची जार अंत प्रमाणी न पारे जगत एणु भक्त प्राणीकर भावुक मध्ये तुम्भे बर महत जनक शरण जाहार भय चरण से कृष्ण उदार चरित विशुद्ध रसे आम्भचित लोभिला मधुकर प्राय भमुनि कर तु सदये कह गोविंद रस कथा जेबे खंडिब भव व्यथा से महाभाग परीक्षित भक्त मध्ये बुद्धिमंत व्यासनंदन मुख शुणी निर्मल भागवत वाणी कृष्णर पाद पद्म गंधे भृंगजे सने मकरंदे गरुड़ ध्वज पाद मूले प्राण निवेशी गंगा जले पशिला सर्वभय तेजी हरिचरणे भावे भजी तार चरित जोगसार
ସେ ଯେ ଭକତ ମଧ୍ୟବର ଅନନ୍ତ ଚରିତ ସଂଯୁତ ଯେ କର୍ମ କରେ ପରୀକ୍ଷିତ କହ ସକଳ ଆମ୍ଭ ଆଗ ତୁମ୍ଭେ ସହଜେ ମହାଭାଗ ଶୁଣି କହନ୍ତି ସୁତ ମୁନି ବିପ୍ରଙ୍କ ଭାବେ ଭାବ ଘେନି ସୁତ ଉବାଚ ବୋଲନ୍ତି ଭାଗ୍ୟ ଏ ମୋହର ବୁଦ୍ଧଙ୍କ ମଧ୍ୟେ ପୁରସ୍କାର ବିଲୋମେ ଜନ୍ମ ମୂଳ ଭିଲି ଶତକୂଳ ମଧ୍ୟେ ଗଣ ହେଲି ମହତ ଜନଙ୍କୁ ଯେ ପାଇ ତାର ଦୁଷ୍କୃତ ଦୋଷ କାହିଁ କୃଷ୍ଣର ନାମ ଯେ ଗୁଣନ୍ତି ଯେ ଅବା ଶ୍ରବଣେ ଶୁଣନ୍ତି ତାଙ୍କର କଥା କି କହିବା ତାଙ୍କୁ ସମାନ ଅଛି କେବା ସେ ହରି ସର୍ବ ଘଟେ ଥାଇ ଶରଣ ରକ୍ଷଣ ବୋଲାଇ ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ସେ ଅନନ୍ତ ମହାନ୍ତ ଗୁଣ ନାହିଁ ଅନ୍ତ ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଋଷି ଯେତେ ଯାଅନୁରୋଧେ ବେଦ ପଥେ যোগ সমাধি তপে চিন্তি যে লক্ষ্মী কটাক্ষইছন্তি সে লক্ষ্মী পুণ তাঙ্কু ছাড়ি যার চরণে চিত বড়ি নিত্যে বসই বক্ষস্থলে ধ্যান নিরপি পাদমূলে কৃষ্ণর পাদ পদ্ম গন্ধে ভৃঙ্গ যে শনে মকরন্দে যে গঙ্গা জল এ জগতে পূজন্তি বিরঞ্চি সহিতে সে গঙ্গা নাম উচ্চারিলে প্রাণী তরন্তি পাপু ভলে যাহার পাদ নখ লাগি স্বভাবে গঙ্গা সৌভাগী সে কি পদার্থ এ জগতে চিন্তি ন পারে মুনি সন্তে এণু মুকুন্দ নাম বিনে সংসারে কিবা উচ্চারণে যার চরণে সিদ্ধ গণে সমাধি যোগ আচরণে ছাড়ি বিষয় মুনিগণ নিত্যে করন্তি সুমরণ ভক্তি সমাধি দৃঢ়াসনে তরিলে সংসার বন্ধনে হে অর্য মণ মুনি যেতে তুম্ভে যে পচারিল মোতে কহিবি কৃষ্ণর মহিমা যে অবা তার গুণ সীমা কে অবা পারে মুখে কহি যেনে গগন অন্ত নাহি কৃষ্ণ মহিমা সেই মতে যে পক্ষী উড়ি পারে যেতে তার বারতা সে জানন্তি অধিকে ন পারন্তি চিন্তি এণু পণ্ডিত জন যেতে জ্ঞান সাধন্তি এ জগতে বিষ্ণুর মহিমা বিচারে
सहस्र जन्मे के बापारे एबे हो शुण विप्रजने हरिचरित शुद्ध मने से परीक्षित एक दिने मृगया अर्थे गला बने मृग न पाई घोर बने क्षुधित तृषित वदने जल न पाई पथ श्रमे मिलिला मुनि को आश्रमे देखई एक वृक्ष तले ब्राह्मण आसन निश्चले आनंदे मुद्रित लोचने आत्मानि बेशी योग ध्याने निश्चल आत्मा मन बुद्धि पवन नव द्वारे रुंधी इंद्रिय गण प्रत्याहारे ध्यान धारणा निर्विकारे आधार लिंग नाभिहृदे कंठमंडल भुरु मध्ये मन पवन ब्रह्मरंद्रे निवेशी अछंती आनंदे जोग निश्चल ब्रह्मभूत तिनि विकारु से अतीत प्रकीर्ण जटा भारसीरे हरिण चर्म उपरे एमंत विप्र कुवनाई तृषिते कंठ शुष्क होई जल मागिला महाराजा इच्छई आपणार पूजा उदक तृण भूमि आदि अतिथि पूजार प्रसिद्धि अर्घ्य सुनृत साधुवाणी नलभी कोपे नृपमणि मने विचारे महाराज अवज्ञा कला मोते द्विज क्षुधा तुषार बळे मन क्षण क्षण के अचेतन प्रचंड क्रोधे काल बळे मृत उरग धनुहुळे ब्राह्मण गळे नेई देला तक्षणे निज पुरे गला पथे चलन्ते नृपमणि ब्राह्मण कथा मने गुणी बोलई कपट एहार निश्चल समाधि गोचर सर्व इंद्रियर निवृत्ति नयन बुझी किंपा छंती किबाए राजांक आगत निमिते करी दृढ़ व्रत एबे अवज्ञानर देहे क्षत्रिय जन्मे के बासहे एमंते गला नरनाथ तक्षणे ब्राह्मणर सूत बालक संगे क्रीड़ा करे तेजे अनल रूप धरे राजार आगमन कथा पितार जेमंत व्यवस्था बालक मुखु शुणितहि मने भालई कोप बही संसार धर्म जे पालक देख ताहार विवेक
ଶ୍ୱାନର ପ୍ରାୟେ ଚେଷ୍ଟା କଲା, ଦାସ ତ ସ୍ୱାମୀକୁ ଲଙ୍ଘିଲା। ବ୍ରାହ୍ମଣୀ କ୍ଷତ୍ରିୟଙ୍କୁ ବରି, ଯଜ୍ଞରେ ଦ୍ୱାର ପାଳ କରି। ଶ୍ୱାନର ପ୍ରାୟେ ଦ୍ୱାରେ ଥାନ୍ତି, ସେ ଭାଣ୍ଡେ ଭୋଜନ ଇଛନ୍ତି। ଉତ୍ପଥ ପ୍ରାଣୀ ଦଣ୍ଡ ଅର୍ଥେ, ଯେ କୃଷ୍ଣ ଜାତ ଏ ଜଗତେ। ସେ ଯେଣୁ ନିଜ ପୁରେ ଗଲା, ତେଣୁ ଏ ଅନ୍ୟାୟ ଚିନ୍ତିଲା। ଏ ପ୍ରାଣୀ ସଂସାରେ ରହିଲେ, ଧର୍ମ ନଥିବ ଏଥି ଭଲେ। ଦେଖ ମୋହର ବିପ୍ରପଣ, କରିବି ଏଥିର କାରଣ। ଏମନ୍ତ ବାଳକଙ୍କୁ କହି, ରଙ୍ଗ ନୟନେ ରୋଷ ବହି। କୌଶିକୀ ଜଳେ ହସ୍ତ ଭରି, ମାର୍ଜନା ଆଚମନ କରି। ରାଜା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କରି ମନେ, ବଚନ ବଜ୍ର ପ୍ରହାରଣେ। ବୋଲଇ ଅଧର୍ମ ବିଚାର, ଅନ୍ୟାୟ କଲା ଏ ପାମର। ଆଜହୁଁ ଶପଥ ଦିବସେ, ତକ୍ଷକ ଆସି ମହାରୋଷେ। ତାର ଶରୀର ବେଗେ ଖାଉ, ଏ ଯେ ଅନ୍ୟଥା କେବେ ନୋହୁ। ମୋର ପିତାର ଦ୍ରୋହକାରୀ, ସେଙ୍କିମ୍ପା ଥିବ ଦେହ ଧରି। ଏମନ୍ତ ସାପ ତାକୁ ଦେଇ, ମିଳିଲା ପିତା ପାଶେ ଯାଇ। ପିତାର ଗଳେ ସର୍ପ ଦେଖି, କାନ୍ଦଇ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ। ପୁତ୍ର ରୋଦନ କର୍ମେ ଶୁଣି, ଧ୍ୟାନ ତେଜିଲା ବିପ୍ରମଣି। ସେ ଅଙ୍ଗିରସ ନିଜାସନେ, ଚାହିଁଲା ଉନ୍ମୀଳ ଲୋଚନେ। ଆପଣା ଗଳେ ସର୍ପ ଦେଖି, ଉଠିଲା ଆସନ ଉପେକ୍ଷୀ। ଗଳାରୁ ସର୍ପକୁ ପକାଇ, ପୁଛଇ ପୁତ୍ର ମୁଖ ଚାହିଁ। ହେ ପୁତ୍ର କାନ୍ଦୁ କିସ ଅର୍ଥେ, କେ ପ୍ରାଣୀ ଶୋକ ଦେଲା ତୋତେ। ପିତା ବଚନ ଶୁଣି ବଳା, ସଂକ୍ଷେପୀ ସକଳ କହିଲା। ପୁତ୍ର ବଚନ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ, କୋପ ବସିଲା ବିପ୍ରମନେ। ପୁତ୍ରକୁ ଚାହିଁ କୋପ ଭରେ, ବୋଲଇ ନିଷ୍ଠୁର ଉତରେ। ଅଳପ ଅପରାଧେ ତୁହି, ଏ କର୍ମ କଲୁ କିସ ପାଇଁ। ସେ ଭାଗବତ ପୁଣ୍ୟ ଦେହି, ଏ ସାପ ତାକୁ ନ ଯୋଗାଇ। ଅହୋ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଦେଖ କଥା, ଶୁଣି ମୋ ମନେ ଗରୁ ବ୍ୟଥା। ଅଳପ ଅପରାଧେ ଦେଖ, ଅଧର୍ମ ବିହିଲୁ ବାଳକ। ଯାହାର ଭୁଜ ଆଶ୍ରେ କରି, ଧର୍ମ ସମ୍ପଦ ସୁଖ ସିରି। ପ୍ରଜାଏ ସୁଖେଣ ଭୁଞ୍ଜନ୍ତି, ସେ କି କାହାରେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି। ବିଷ୍ଣୁର ଅଂଶ ନରପତି, ଜନମୀ ମେଦିନୀ ପାଳନ୍ତି।
ଏବେ ରାଜାର ଅନ୍ତେ ମହି ଚୌର୍ଯ୍ୟ ବଳ ଦର୍ପ ବହି ଅରକ୍ଷ ମେଷ ଯୁଦ୍ଧ ପ୍ରାୟେ ଲୋକ ନସିବେ ଚୋର ଭୟେ ଧନ ହରିବେ ଅନ୍ୟ ଅନ୍ୟେ ପ୍ରଜା ପଶିବେ ଘୋର ବନେ ନିର୍ଭୟେ ପଶୁଙ୍କୁ ହିଂସିବେ ପରର ମଣି ନ ମାନିବେ ଅନାଥ ହୋଇବ ସଂସାର ସେ ପାପ ହୋଇବ ଆମ୍ଭର ଧର୍ମ ଛାଡ଼ିବ ଚାରିପାଦେ ଯିବା ବିହିତ ଅଛି ବେଦେ ବର୍ଣ୍ଣ ଆଶ୍ରମ ଯେ ଆଚାର ଏ ତିନି ଧର୍ମ ଯେ ବେଦର ସେ ଧର୍ମ ତେଜି ଦୂରତରେ ପଶିବେ ଅଧର୍ମ ବ୍ୟବହାରେ ସର୍ବେ ବୁଡ଼ିବେ ଅର୍ଥ କାମେ ବଞ୍ଚିବେ ଶ୍ୱାନ କପି ଧର୍ମେ ଏ ଧର୍ମ ପାଳ ନରପତି ସୁକୃତବନ୍ତ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ସାକ୍ଷାତେ ମହାଭାଗବତ ସେ ରାଜ ଋଷି ପରୀକ୍ଷିତ କଲା ଯେ ତିନି ଅଶ୍ୱମେଧି ଆଗମ ନିଗମ ପ୍ରସିଦ୍ଧି କ୍ରୁଧା ତୁଷାରେ ବୁଲିବନେ ମିଳିଲା ମୋହର ଆଶ୍ରମେ ତାହାକୁ ଶାନ୍ତି ତୁ ନ କଲୁ ବିଶେଷେ ଘୋର ସାପ ଦେଲୁ ସେ ଆମ୍ଭ ସାପ ଯୋଗ୍ୟ ନୋହେ ଅଶେଷ ଧର୍ମେ ଦେହ ବହେ ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ସେ ଧ୍ୟାଇ ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲେ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ନିଷ୍ପାପ ଭୃତ୍ୟକୁ ଏ ବଳେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତିଲା ମହିତଳେ ଅଳପ ବୁଦ୍ଧି ଏ ବାଳକ ଏହାର ମନେ କଲା ଦୁଃଖ ଭୋନାଥ କରୁଣା ସାଗର ବାଳକ ଦୋଷ କ୍ଷମା କର ନିନ୍ଦା କପଟ ଅବଜ୍ଞାନ ସାପ ତାଡ଼ନ ଆଦିମାନ କଲା ପ୍ରାଣୀ କି ପ୍ରତିକୃତ ନକରେ ଯେ ତୋର ଭକତ ତୋହର ଭକତ ଯେ ଜନ କୋପନ ବସେ ତାର ମନ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଅପରାଧ ସହେ ତୋହର ଭାବେ ଚିତ ବହେ ଅତି ଅନ୍ୟାୟ କର୍ମ ମୋର ମୁଁ କର୍ମହୀନ ଦୁରାଚାର ନିରପରାଧେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତି ଏ ମୋର ଚିତେ ଗୁରୁ ଭ୍ରାନ୍ତି ଦେବହେଳନ କର୍ମ ମୋର ନିଶ୍ଚେଲ ଭିଲି ଦାମୋଦର ଦୁଃଖ ମୂଳ ଭି ନିକଟେ ଏ ଘୋର ସଂସାର ସଙ୍କଟେ ଏମନ୍ତେ ପୁତ୍ର ଅପରାଧେ ମହତ ସାପ ଅପବାଦେ ଅନୁତାପିତ ବିପ୍ରବର ବୋଲେ ଗୋବିନ୍ଦ ରକ୍ଷା କର ରାଜା ଯେ ଅପରାଧ କଲା ସେ କଥା ଚିତେ ନ ଘେନିଲା ଏ ନର ଲୋକ ସାଧୁ ଯେତେ
କୋପ ନ ବସେ ତାଙ୍କ ଚିତେ, ପ୍ରାଣୀଙ୍କ ଦୋଷ ନ ଘେନନ୍ତି, ସ୍ତୁତିରେ ହରସ ନୁହନ୍ତି, ପର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖୀ ହୁଅନ୍ତି, ସମଦୃଷ୍ଟିରେ ଆତ୍ମା ଚିନ୍ତି। ସେ ସାଧୁ ଜନଙ୍କର କଥା କେବେ ନୁହଁ ଅନ୍ୟଥା। ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ, ସୁଜନ ଜନଙ୍କର ହିତେ, ଯିବା ପ୍ରକାଶ ମୋର ଚିତେ। ସୁଜନେ ନଘେ ନିବ ଦୋଷ, ମୁଁ ତୁମ୍ଭ ଦାସଙ୍କର ଦାସ। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहिताया प्रथमस्कन्धे नाम 18 अध्याय।